मिसमामा गुंडा पे कौन ते फंकता रे बड़ा मिजाज में ते लंबता रे सब के सवार गुंडा पे कौन ते फंकता रे बड़ा मिजाज में ते लंबता रे बोले न बोले हमार मामा में कौन चूक लगेला अभिषेक भैया कहीं होला कि घर जैसन कार्यक्रम होला जब फील आता बुच्ची भैया कि बोले न बोले हमार मामा में कौन चूक लगेला सही में आपका मुझ देख के लग रहा है कि नागार्जुन के भाई भाई अरे साल के हीरो वाला लुक रखेला भाई है बना ले साल के हीरो वाला लुक रखेला हमर काम में बंदूक रखेला देखिए मामा हो एक बार के हम छेदाई बनी बचपन में बहुत दर्द होला कहे के बा कि चारी जिला में बोले तूती नारायणपुर के लाइकल से दिल लगा के देख लो संदेश हो के चाहे पवना हो के चाहे कोरी हो के ए नियारा धइले ने विक्रमगंज धइले केहू तार के छू दी तो बोली हो चारी जिला में बोले तूती आके कर्मा जाल बाजे छूती नर से कहीं नहीं डरा करो गरमी जाज में तू अपना जिला के कतनो बर्दार हुई हैं लेकिन नारा जिला में भैया एलन कॉपर के मालिक भैया के तरफ से बहुत सारा प्यार मुकेश